सिंध जे मशहूर बुज़ुर्ग सैयद असगर अली शाह अल मारूफ सखी ॼाम ॾाता ॾियोर सॼो 3 ॾींहनि वारियूं तक़रीबूं अॼु 3 ॾींहं बि जारी। रांदियुनि वारे खाते शहीद बनज़ीराबाद पारां ऐं मलाखड़े जा शानदार मुक़ाबला कराया, जॾहिं त डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसर अब्दुर्रहीम राजपूत दरगाह सखी ॼाम ॾाता जे सजादा नशीन फ़कीर नवीद हुसैन विस्तड़ो, असिस्टेंट स्पोर्ट्स ऑफिसर मोहम्मद असगर आराई ऐं डिस्ट्रिक्ट इंफॉर्मेशन ऑफिसर एजाज अली त्योणो बर्ख ज़मींदार मोहम्मद वारिस खान रिंद, प्रेस क्लब सदर सैयद शाह मोहम्मद शाह, लाला बशीर अहमद शर ऐं ॿियनि कामयाब मल पहलवाननि खे इनाम सां नवाज़ियो। मलाखड़े जे शानदार मुक़ाबलनि में सैयद नजफ शाह चरियो चांडियो खे ॿई मल्हू मारे पहिरें जोड़ जो इनाम हासिल कयो, जॾहिं त मलाखड़े में लखमीर ज़रदारी सलीम जमाली क़ाइम चांडियो ऐं हज़ूर बख्श ज़रदारी मुहर्रम जमाली दीदार ब्रोही ऐं ॿियनि मल पहलवाननि ज़ोर आज़माई कामयाबी हासिल करे मलाखड़े जे शौक़ीननि खां इनाम वसूल। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची